जय जोहार संगवारी हो, आप मन मोर पिछले ब्लॉग में देखे हो, जेमे हमन ह मैत्री बाग में घूमे ल गे रहेन। तो वहाँ से आए के बाद दोपहर में आराम करे के बाद अचानक मौसम के जानकारी होथे संगवारी हो, तो झटपट हमन ह ऊपर छत में चढ़ जथन और सबके सब मौसम के आनंद लेथन। देखत हो, हवा गरेर बहुत तेज चलत हे संगवारी हो, तो अचानक मन में ख्याल आथे कि एमन आहे, एमन ला कहाँचो घुमाए बर लेके फिर ले जाओं करके। तो संगवारी हो, एमन ला झटपट तैयार करके फिर हमन ह पहुँच जथन शहीद पार्क, सेक्टर 5 भिलाई में। तो देख सकथो, यहाँ के नज़ारा बहुत ही सुंदर लगत हे संगवारी हो, मेला समान लगत हे बिल्कुल। तो परिवार के साथ टाइम बिताए के और घूमे के बहुत ही अच्छा सुनहरा मौका मिलिस मोला। तो एमन ला लेके मैं शहीद पार्क आ चुके हूँ। तो आप मन देख सकथो, यहाँ पर टिकट विकट कटाए लगथे, तब अंदर जाए के अनुमति मिलथे संगवारी हो। तो टिकट कटाए, ओकर बाद हमन ह थोड़ा देर वहाँ पर रुक के फोटो वोटो खिंचवाएन संगवारी हो। तो आप मन देख सकथो, तो यही यादगार पल रथे संगवारी हो, जो फोटो वोटो यादगार रथे। तो बाद में हमन ह यही फोटो ल देख के याद करथन, भले रिश्ता कैसे भी हो, आदमी कहीं भी हो, है ना, यादगार तो रही बिल्कुल। तो ओकर बाद संगवारी हो, हमन अंदर की ओर घुस चुके हन। आप मन देखत हो, बहुत ही सुंदर नज़ारा है अंदर के, हरे भरे पेड़ पौधे और बहुत सुंदर हरा हरा गार्डन, घास वास लगाए गे हे, जेमे बैठ के अपन ह टाइम पास कर सकथन। तो सामने में खाए पिए के स्टॉल लगे हे और बच्चा मन के खेले के बहुत बड़े जगह हे। तो बगल में आप मन भगत सिंह के मूर्ति ल देखत हो, यहाँ से बहुत छोटे दिखत हे संगवारी हो। तो ओकर बाद दीवाल में देखो, शहीद मन के, वीर जवान मन के बहुत सुंदर कलाकृति बनाए गे हे। तो देख सकथो, यहाँ के नज़ारा और भी बहुत खूबसूरत लगत हे संगवारी हो। तो यहाँ सामने के दृश्य आप मन देखत हो, बहुत ही सुंदर हे। तो सामने में फाउंटेन हे और बहुत सुंदर लाइटिंग हे संगवारी हो, देख सकथो चारों तरफ ला। तो ओकर बाद धीरे धीरे करके हमन आगे बढ़त जाथन। बहुत सुंदर स्पेस भी हे, देख सकथो लइका मन के खेले वेले बर भी यहाँ पर भी। तो संगवारी हो, ये गार्डन ला तीन भाग में बांटे गे हे, तो हमन ह अभी दूसरा तरफ जात हन, आप मन भी देखो। और यहाँ टहले वहले के भी बहुत अच्छा जगह मिलही संगवारी हो, देख सकथो आप मन। तो भीड़ बहुत ज़्यादा हे। तो ओकर बाद संगवारी हो, हमन ह आगे बढ़त जात हन। देखो, बगल में फाउंटेन यहाँ भी हे, लाइटिंग के बहुत सुंदर झरना बनाए हे। तो यहाँ परिवार के साथ घूमे के मजा ही अलग हे संगवारी हो। तो शाम के टाइम यहाँ के नज़ारा और भी खूबसूरत रथे। देख सकथो आप मन हा, रंग बिरंगा लाइट और लेजर शो हा यहाँ के सुंदरता ला और भी बढ़ा देथे संगवारी हो। तो ओकर बाद धीरे धीरे करके हमन जाथन आगे। गार्ड भैया आके बिसिल बजा के गार्डन ला खाली करवा देथे और सब झन ला सामने गार्डन की ओर ले जाथे, तो हमन भी जाथन। तो यहाँ लाइट ला बंद कर दे गे हे संगवारी हो, देख सकथो। शहीद भगत सिंह के गाथा ला ओकर मूर्ति में लेजर शो के द्वारा दिखाए और सुनाए जाथे संगवारी हो। तो चलो हमन भी आगे बढ़त हन, देश के लिए कैसे बलिदान होइस ओकर गाथा ला सुने बर संगवारी हो। तो चलो हमन भी सुनथन और आप मन ला भी सुनाथन। आजादी की खुली हवा में सांस लेने का मौका मिला, जिन्होंने अपना संपूर्ण जीवन देश के लिए समर्पित किया और जिन्होंने अपने बलिदान से एक आजाद भारत का सपना पूरा किया। नमस्कार भिलाई, नमस्कार मेरे दोस्तों। लेजर लाइट शो ला भी देख सकथो संगवारी हो आप मन। शहीद उद्यान में। मित्रों, आप सब जानते हैं, एमे शहीदों के चित्र ला बहुत सुंदर दर्शाए गे हे। लेजर लाइट शो के बाद में संगवारी हो, म्यूजिक फाउंटेन चालू हो जाथे। देख सकथो, रंग बिरंगा लाइट बहुत ही सुंदर लगत हे, तो आप मन भी आनंद उठाओ संगवारी हो। ये ह म्यूजिक के साथ में चलथे संगवारी हो, देखत हो आप मन ह। यहाँ के नज़ारा देखे के बाद संगवारी हो, हमन ह दूसरा जगह के लिए निकल गेन। देख सकथो आप मन ह। तो यहाँ पर एक ही मॉल हे संगवारी हो भिलाई में, जानत हो आप मन ह, जेकर नाम हे सूर्या मॉल। तो परिवार ला यहाँ लाना तो बिल्कुल बनथे। तो हमन ह यहाँ पहुँच चुके हन दुर्ग में, एक ही मॉल हे संगवारी हो। तो एंट्री गेट में पहुँच चुके हन और इकर मन साथ हमर मन के पहली बार हे, तो बहुत ज़्यादा ही मज़ा आत हे। तो आप मन देखत हो संगवारी हो, अब आगे की ओर जात हन, काबर कि बड़े जगह में जाए के घूमे के मज़ा ही कुछ और रथे। चारों तरफ लाइटिंग बढ़िया। तो ओकर बाद हमन हा ऊपर जाए बर एस्केलेटर में चढ़े बर संगवारी हो, एक एक करके चलत हन, देख सकथो आप मन हा। तो जे मन हा पहली बार एस्केलेटर में चढ़े होही, ओकर अनुभव पूछ सकथो, मन में बहुत डर लगे रथे। तो संगवारी हो, इकर मन के पहली बार रहिस, लेकिन एमन ला भी बहुत मजा आत रहिस, एमन मजा करत रहिस हे। ओकर बाद फाइनली हमन हा ऊपर पहुंच चुके हन। आसपास में देख सकथो आप मन हा खिलौना लइका मन के और खाए पिए के बहुत सारे दुकान लगे हुए हे, कपड़ा के और भी बहुत सारे दुकान हे संगवारी हो। तो यहाँ लेकिन महंगा बहुत ज़्यादा ही रथे, तो हमन हा टाइम निकाल के यहाँ पर थोड़ा सा रील्स बना लेन और फोटो वोटो भी खिंचवा लेन संगवारी हो। तो करो यहाँ पर घूमे बर बहुत ज़्यादा आथे संगवारी हो, तो हमन भी घूमे बर आए हुए हन। तो ओकर बाद ह जाते जाते हमन ला यहाँ पर कुछ सामान पसंद आ जाथे संगवारी हो, तो खरीदारी करे बर रुक जथन। ओकर बाद खरीदारी वरीदारी करथन। तो देख सकथो यहाँ पर के भी चारों ओर के नज़ारा लाइटिंग के कारण और भी खूबसूरत लगत हे संगवारी हो। तो यहाँ पर सामान खरीदे के बाद फिर हमन ओकर बाद थोड़ा देर घूमेन फिरेन, ओकर बाद फिर संगवारी हो घर की ओर निकल पड़ेन। तो आप मन ला मोर ब्लॉग पसंद आए होही तो एला ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और सब्सक्राइब करना। संगवारी हो, आप मन लाइक, शेयर, सब्सक्राइब करो नहीं, कंजूसी करथो बहुत। और नया होहू तो मोर चैनल में बिल्कुल सब्सक्राइब करना संगवारी हो। तो आप मन के प्यार और दुलार बने रही तो मैं और आगे वीडियो बनाते रहूँ संगवारी हो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।